महंगा लहंगा पहन के बनौली भोजपुरिया पावर स्टार के दीवाना, जिनकरा पीछे पवन भइले बॉलीवुड रवाना। इनकर कमरिया हिले पर फिदा भइल सारा जहान। लॉरेन के लचकत कमरिया देख धड़कल पवन के दिल। पहला पहला प्यार के रंग में रंगैले फैंस। भोजपुर से लेके बॉलीवुड तक मचल तहलका। होली के मिक्स धमाल पहला बेर। भोजपुर में ही ना, अब बॉलीवुड में छाइल लिपस्टिक के खुमारी। लॉरेन के लाल लिपस्टिक से भइल सारा डिस्ट्रिक्ट क्रेजी। और हो भी काहे ना, ये जे कमरिया हिला रही हैं, बवाल मचा रही हैं। लॉरेन के देख पावर स्टार पवन भइले खुद क्रेजी। अब ये गाना से पवन सिंह बॉलीवुड के रुख कर रहल बाड़े या लॉरेन भोजपुर के, ई तई स्टार से जाने। फैंस पर त इनकर प्यार के रंग खूब चढ़ रहल बा। रवा के बता दी कि होली गाना सारा रिकॉर्ड तोड़ दिले बा। लगातार 4 दिन से YouTube ट्रेंडिंग में नंबर 1 पर बा। और इतने ना, ई गाना के 1 घंटा में 1 मिलियन से ज्यादा व्यूज मिले के रिकॉर्ड भी कायम बा। वैसे भी रवा के तब पता ही बा कि पवन सिंह के गाना के दीवाना सारा जहान बा। और जहां बात हो लिपस्टिक के, ओहिजा तब बवाल मचबे करेला और सारा रिकॉर्ड टूट जाला। ये रंग बिरंगी होली में बॉलीवुड और भोजपुर के मिलन के रंग दिख रहल बा। रवा के बता दी कि गाना से सालों बाद लॉरेन गोटालिप कमबैक कर रहल बाड़ी। ई गाना के गौले बाड़े खुद पवन सिंह और पायल देव। वैली पवन और लॉरेन के होली इन दिनों डिजिटल पर छा गईल बा। अब देखे के ई बा की जोड़ी कौन से रंग और बिखेरी, जेकरा खातिर रवा के करे के पड़ी इंतजार। तब फिलहाल रवा ली पवन और लॉरेन के होली के आनंद। भोजपुर के हर अपडेट जाने खातिर करी सूर्या भोजपुरी के YouTube चैनल सब्सक्राइब और बेल आइकन जरूर दबाएं। जानी हर अपडेट अपन फेवरेट सितारन के और देखत रही सूर्या भोजपुरी अंदाज भोजपुरिया।